रागनी उस समय की होगी कि जिस समय राजा मदन सेन एक फोटो बेचने वाली बीर से एक फोटो खरीद लेता है। साथियों, फोटो तो उसके पास बहुत थे, लेकिन एक फोटो ऐसा था जिसको देख करके उसका ये समझ लीजिए कि बस दिन का खाना और रात का सोना खत्म। और ये कहने लगा कि रानी, राज की चाबी तो ले तू, राजपाट को देख ले, चंद्र किरण को ब्याहने के लिए जा रहा हूं। साथियों, राजपाट की ताली दे करके अपनी पुरानी रानी नागदे को और चल देते हैं। मना तो बहुत किया कि और ढाल की शकल हुई ना, तेरा पहलम वाला ढंग पिया, कागज की तस्वीर देख क्यों अक्कल होगी भंग पिया। लेकिन साथियों, जिस टाइम आदमी का बुद्धि के ऊपर कलू बैठता है तो दूसरी दिशा में चलना शुरू कर देता है। राजा मदन सेन फोटो को लेकर के और उसी कंचनपुर शहर में पहुंच जाता है, जहां की राजकुमारी थी वो चंद्र किरण। एक बुढ़िया मिली जिसके सर के ऊपर कंडे यानी उपले रखे हुए थे। उससे कहता है राजा मदन सेन, साधु का भेष बना लेता है कि इस फोटो वाली बीर के पास में जाना है। साथियों, जब उस बुढ़िया ने उस राजकुमारी चंद्र किरण का फोटो देखा तो 10 कदम पीछे हट जाती है और ये कह देती है कि तू आप भी मरेगा और मुझको भी मरवाएगा। ये तो इतनी खतरनाक राजकुमारी है कि मर्द जात की शक्ल को भी नहीं देखती। शहर से दूर दासी बांदियों के साथ जंगल के अंदर रहती है। प्रेमी साथियों, लेकिन ये कहने लगा कि दोनों में से एक काम कर, मेरे दिल का दर्द भुला दे, या तो चंद्र किरण का महल बता, नहीं आग चिता में ले दे। या तो मुझे चंद्र किरण का महल बता करके जा, वरना इस चिता में आग लगा दे। मैं चिता तैयार कर ली। साथियों, चिता तैयार कर लेता है। बुढ़िया को दया आ जाती है, ये कहने लगी कि मैं ऐसे तो तुझे नहीं बताऊंगी, लेकिन मेरे पीछे पीछे आ जा, जहां पर एक उपला गिरा दूं, समझ लेना कि चंद्र किरण का महल है। आगे आगे बुढ़िया, पीछे पीछे राजा मदन सेन जो साधु के भेष में थे। एक चौराहे पर जाकर के बुढ़िया ने उपला गिरा दिया, वहीं पर अपना चीमटा गाड़ दिया और धूणा लगा दिया। आग चेतन करी तो धूणे का धुआं रानी चंद्र किरण के महल में पहुंचा। रानी चंद्र किरण ने अपनी बांदी को भेजा और कहा कि बांदी, जा करके देख नीचे किस मूर्ख ने धूणा लगाया है। साथियों, किस तरह से वो रानी चंद्र किरण अपनी बांदी को भेजती है, संत बने हुए राजा मदन सेन और चंद्र किरण की बांदी के बीच में किस तरह से जवाब सवाल होते हैं, बाकी हवाला इस रागनी में सुनेंगे। आइए। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओ बाबा जी! ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओ साधु, ओ ढोंगी, ओ बाबा जी, आसाराम के चेले। जबान को रोक के रख बालिके। तुम्हें मालूम नहीं कि तुमने कैसे कैसे शब्द यूज कर दिए हैं एक महात्मा के लिए। यूज? हाँ। ओहो। प्रयोग। यस, थोड़ा हिंदी में आ जाइए। हिंदी में, इंग्लिश में, दोनों तरफ से बाजी को मार दूंगा मैं। तू बात कह दे, क्या कहना चाह रही है? पहली बात ये बताइए। ये मत समझना बालिके कि मैं केवल इंग्लिश और हिंदी जानता हूँ, मैं संस्कृत भी जानता हूँ। फ्रेंच भाषा भी जानते हो? हाँ। अच्छा। तुझे मालूम नहीं है अभी मेरे ज्ञान के बारे में। अच्छा। हाँ। पहली बात तो ये बाबा जी कि आप कौन हो, क्या आपका नाम, क्या आपका काम, आप कहाँ के रहने वाले हो और आपका आड़े के काम है? साधु महात्मा का कोई गाम नहीं होता, कोई नाम नहीं होता। परमात्मा ने जैसा इस जमीन पर भेजा है, इस संसार को मोक्ष प्राप्ति कराने के लिए, ज्ञान को प्रकाशित करने के लिए इस संसार के अंदर भेजा है। ऐसा है। नाम और काम से तुझे मतलब कुछ नहीं, पहले अपना परिचय दे, कहाँ से आई है? ऐसा है, मोक्ष बाद में प्राप्त कर लिए, पहले तुझे यूं नहीं बेरा कि तूने कहाँ धूणा लगा रखा है। बालिके, तुझे भी बेरा नहीं है कि मैंने कहाँ धूणा लगा रखा है। खड़ा हो पहले, चल। नहीं, पहले इंट्रोडक्शन चाहते हैं महाराज। इंट्रोडक्शन? हाँ। तुझे पता है मैं कौन हूँ? मुझे मालूम होता तो मैं तुमसे पूछता नहीं मैं कौन हूँ। पहले आप बताइए, आप कौन हो? मुझे ध्यान और समाधि में थोड़ा सा समय लग जाएगा, वरना मैं बता तो दूंगा। इसने दूर ने फूक दे। हाँ, धूणे में देख के बतानी पड़ेगी मुझे, कुछ समय लग जाएगा, इसलिए तू ही बता दे फटाक से। मैं हूँ चंद किरण की बांदी। ओहो हो हो! अरे, इसी बात की तो तलाश थी, चंद किरण की बांदी। क्या बात है! यो बाबा जी है, यो तो बड़ा लुच्चा बाबा जी है। मेरी बात सुन ले बालिके, एक चीज से मन लग जाता है तो वो उसके लिए भगवान होता है। मन लगाया है चंद किरण से, शादी करना चाहते हैं चंद किरण के साथ में। पहली बात तो ये, वो देख रहे हो पीछे? पीछे वो नहीं। चंद किरण का महल है और आपके इस धूणे के कारण मेरी चंद किरण के महलों में धुआं पहुंच रहा है, जिस कारण मेरी चंद किरण बड़ी परेशानी से पीड़ित है। पीछे मैं भी हूँ। मेरी बात सुन ले, चंद किरण की बांदी, मर्द का काम पीछे देखने का नहीं, आगे देखने का होता है। मैं आगे देख करके बात कर रहा हूँ तेरे से, तो आगे की बात बता दे। तुम्हें पता है मैं चंद किरण की बांदी हूँ? हाँ, हाँ, मुझे मालूम है, चंद किरण की बांदी बांदी है। पीए हूँ, पीए, personal assistant. Not you for फालतू बकबक। चंद किरण की बांदी। हाँ। बात जो मेन है वो तो सुनी नहीं आपने। क्या कहना चाहते हो? आप बार बार कह रही हो कि इस धूणे को उठा लीजिए। हटा लो। लेकिन मेरी बात सुन चंद किरण की बांदी। क्या? इसमें मैंने आग चेतन कर दी है, सामग्री खे दी है, घी गेर दिया है। अच्छा जी। इस पे एक काम रह रहा है। क्या रह रहा है? इस पे तू मेरे चंद किरण के साथ में सात फेरे करवा दे। हाँ। फिर चट मंगनी और पट। शकल देखी है अपनी? शकल को छोड़, अकल को देख। तू कहाँ, वो कहाँ? और पागल, वो चंद किरण है राजकुमारी, वो आदमियों को नहीं देखती, शान नहीं देखती। अच्छा, और किसको देखती है? वो सिर्फ औरतों को ही देखती है, और दासियां भी औरत ही है। आदमी में ही तो आती है औरत भी। हाँ, एक काम कर। दो काम। मेरी बात सुन। सुना। देख, फालतू तो बोल मत। हाँ। मैं ज्यादा साधु वाधु से बात नहीं करती, वैसे भी मैं तुझे जानती नहीं हूँ। तू अपना ये धूणा ठा और यहाँ से फूट ले। मेरी बात सुन ले। सुना दे। सुन ले। सुन ले। दिखे धूणे ने हटा ले रे बाबा। ना, ना। भाई देखो, यू बाबा कैसा भी हो, पर यू गायक बहुत बढ़िया है। तू गावे बहुत जोर का है। निराधार बाबा ही बाबा मत माना, मैं गाऊं तो बढ़िया हूँ ही, लेकिन बजाऊं और भी बढ़िया हूँ। क्या? क्या? धूणे ने हटा ले रे बाबा। अच्छा, क्या? या ऑर्डर राजकुमारी का। राजकुमारी का ये ऑर्डर सुन के चली आई, पर अब राजकुमार का भी सुन ले। ये मेरी राजकुमारी का ऑर्डर है। अरे पड़्या रहण दे। ऐसे साधु का काम नहीं है, जल्दी कह दे। ना, ना, इतनी जल्दी ठीक नहीं है, तसल्ली से होण दे काम को। हाँ, ले ले, ले ले, मौज ले ले तू भी। पड़्या रहण दे बांदी। हाँ, कह दे। रे पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मार्या इश्क बीमारी का हो। पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मार्या इश्क बीमारी का। धूणे ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं, हाँ। मार्या इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मार्या इश्क बीमारी। बांदी? चंद किरण की बांदी हूँ। लेकिन मुझे ऐसा दिखे तुझ पे कुछ भूत प्रेत का चक्कर हो। पागल, अभी तक कांचली में थी, कांचली से बाहर मत करे। ना ना, कांचली से बाहर मत हो, लेकिन चार चिमटा मुझे ऐसा लगे पहले तुझ में ही मारने पड़े। फालतू मत बोल। पता नहीं है तुझे। गलती तेरी, वही वाली बात, उल्टा चोर कोतवाल को डांटे। महल के सामने धूणा तूने म्हारे लगा रखा है और उल्टा दोष म्हारा बतावे है। यही तो बढ़िया बात है, तुझे भूत वूत नहीं आएंगे, जो भूत है वो उतार दिए जाएंगे। मेरी बात सुन ले। बालाजी के मंदिर पे आ रही है, आज सारे भूतों को उतार दूंगा। कह दे। कह दे। महल के सामने। चंद किरण की बांदी, मैं समझ रहा हूँ ऊपरी चक्कर तो तुझ पे है, लेकिन अभी तुझे बाद में थोड़ा सा ट्रीटमेंट दूंगा मैं। फिलहाल तो तू वैसे ही बात को कह दे, क्या कहना चाह रही है? रगड़ा लगाने के चक्कर में आई। महल के सामने धूणा ला लिया, ऊत तने के अकल नहीं। ओ, यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। महल धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। न्यू ही मुफ्त में मरना चाहवे है, न्यू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले, बेशक मार दिए पहले दे पर्दा खोल अटारी का। पड़्या रहण दे के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। ओ जिस कारण, जिस कारण, वो कारण, हो कारण ना, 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 ना। जिस कारण, जिस कारण धूणा लाया वा, स्वाद नहीं इब तक है चाख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। ओ जिस कारण धूणा लाया वा, स्वाद नहीं इब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया वा, स्वाद नहीं इब तक चाख्या। मन्ने लगे तू भी आशिक से है। मन्ने लगे तू भी आशिक उस चंद किरण महतारी का। बहू रावण ना चाहूं सूं, बहू रावण ना चाहूं सूं, उस खिलती केसर क्यारी का। पड़्या रहण दे के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी। जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली, क्या बात है। आरसी जी, और बात तो सही है। हाँ। लेकिन जब तू नीचले हिस्सा हलावे ना, वाइब्रेशन सी करे एकदम, तो हमारे कुछ बुजुर्गों को सांस भी अटकी अटकी सी आवे। गलती इनकी नहीं है। हाँ। कहते हैं कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देती है। ओहो! कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देती है। अच्छा। और इस गांव के बुड्ढे भी नहीं बिगड़ते, इन्हें भी आरसी उपाध्याय बिगाड़ देती है। भाई, इस बात मैं ही कह दूं महाशय जी। कह दे भैया, तुझ पे जो कही जा। भाई, बुजुर्गों की तरफ से यदि इजाजत हो तो बुजुर्गों की तरफ से मैं इस बात का उत्तर दे दूं? दे दे। बस दादाजी, दे दूं तुम्हारी तरफ से? दोबारा कह दे जरा तू, उत्तर ले फिर बात को। कि कहते हैं, तुझे सुनाई कम आता है? ना, ना। कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देती है। अच्छा। कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देती है। और राजस्थान के बुड्ढे भी नहीं बिगड़ते, इन्हें भी उत्तर प्रदेश की आरसी उपाध्याय बिगाड़ देती है। अब मेरी भी सुन ले। कि फूल पर बेशक से भंवरा मचलते देखे हैं हमने। हम बे फूफा, तूने बतेरे देखे ठंड। अभी तुझे मालूम ही क्या है आरसी जी? हाँ। हाँ। घंटा। इधर आ जा, थोड़ा सा घंटा भी बजेगा, लेकिन समय लगेगा अभी। बोल, बोल। कि फूल पर बेशक से भंवरा मचलते देखे हैं हमने, जवानी देखकर कुछ रंडुआ उछलते देखे हैं हमने, मगर जब ये नूर ढल जाए तो बुलाती रहना यारों को, माल बेकार कह करके खिसकते देखे हैं हमने। ओए, कि ज्यादा मत बोल, तेरी नाक तोड़ दूंगी। ना, ना, बहुत नरम चीज है, इसे मत तोड़े। इसे ही तोड़ूंगी। ना, ना, कुछ और तोड़ ले। ना, यूं ही तोड़ूंगी। अच्छा। कि ज्यादा मत बोल, तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। और पतली गली से टल जा, ना तो तेरा नींबू सा निचोड़। मेरी बात सुन ले। बात तो तेरी मैं सुन रहा हूँ, लेकिन नींबू सा मत निचोड़े, वरना नींबू में खटाई इतनी होती है कि एक बूंद भी गिर गई तो 100 किलो दूध को भी फाड़ देती है। अच्छा। हाँ, सुन ले तू बात। कह दे। और मेरी बात सुन ले। कह दे। तू पहला आशिक। हट जा। ना, ना। इसे भी देखूंगी आज। ना, ना, ये उधर से ही आ रहा है, इसे मत देखे। यू भी तेरा चेला है। यू चेला नो पेला। मुझे देखते ही तो तेरी आंखों की रोशनी कमजोर पड़ जाएगी। हाँ। तुझे पता नहीं, योगी आदित्यनाथ वाले कपड़े धारण करे हुए है। कोई बात नहीं, योगी। भाई, सरपंच साहब पैसे दे रहे हैं, भैया, ले आओ, कोई तो ले आओ। योगी और मोदी भी लेडीजों के साथ हैं, you know what? You Moonj से कूट देगा, इंग्लिश की पता नहीं है इसे। तुझे पता ही है इस पे कितने तकड़े तकड़े हथियार हैं। तू पहला आशिक दिखे सै ना, साधु हर गुण कह्या करे। वो ही उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो ही उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। पड़्या कैद में रोवे रे बाबा, हेरे रे रे। पड़्या कैद में रोवे रे बाबा, रासा जिंदगी सारी का। एक बार बना निशाना, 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 निशाना। निशाना। पीठ पे वार किया है, सीने पे खाएगी। एक बार बना निशाना। इधर आजा जरा, सामने आके बात कर। दूर ते बात कर, don't touch my तन बदन। न्यू, not for फालतू बकबक। एक बार बना निशाना, एक बार बना निशाना री बांदी, दी, दी। बोल दे, बोर मत करे। एक बार बना निशाना री बांदी, उन नैना की कटारी का। पड़्या रहन दे के डेरा में, मार्या इस बीमारी का। ओ छोरी। और आखिरी बात है, तेरे हाथ जोड़ती हूँ, तू मुझे भला माणस लागे है। ना, ना, आड़े, ना। आड़े से निकल जा। बहुत बुरा हूँ मैं तो। ना, तू सही आदमी है। ना, बिल्कुल गलत हूँ। सही आदमी है, निकल जा यहाँ से। I am wrong man. नहीं, नहीं, you are correct man. No, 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 no. Okay? No correct, wrong. मेरी बात सुन ले। सुना। हाँ मास्टर जी। चंद किरण तेरे ते सुना दिया। मर के उठा, मर के। मर जा, मर जा। मरवाने ही बहुत राजी हो रही है। मर के उठेगा बाबा जे ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेख चंद तेरा वास सुरग में। सुरेख चंद तेरा वास सुरग में, मेरा नाम भिखारी का। गौतम भाटी कायल सै, गौतम भाटी कायल सै गुरु प्रेम तेरी लयदारी का। पड़्या रहण दे के ले राम।